TWR इंडिया द्वारा प्रसारित कार्यक्रम जिंदगी की राह में आप सबका हार्दिक स्वागत बा। ई कार्यक्रम बाइबल का विधिवत अध्ययन हवे। हमार ई उद्देश्य है कि आप सब परमेश्वर की इच्छा से अवगत हो जाएं, ताकि ओकरी विरुद्ध क्यों ऐसा काम ना करी कि दंड का भागी होखी। बाइबल सगरी मानव जाति खातिर छुटकारा का संदेश है। कृपा करके देखी सुनी, ताकि परमेश्वर आपकी जिंदगी का रास्ता दिखावे वाला ठहरस। प्रिय श्रोता, आज हम यूहन्ना रचित सुसमाचार के 5वां अध्याय के 30 पद से लेके 35 पद तक पर विचार करे जा रहल बानी। और ये अध्याय के मुख्य विषय है प्रभु यीशु मसीह के अधिकार। एकरा के दूसरा शब्द में कहल जा सकता कि ये अध्याय के मुख्य विषय है प्रभु यीशु मसीह के दावा। 19वां पद में उ दावा कइले कि जवन काम परमेश्वर पिता करेलन, परमेश्वर पिता के बेटा भी ठीक वही तरीके काम हमहू करीना तथा उ करेलन। 21 पद में उनकर दावा तथा अधिकार जतौले रहन कि पिता परमेश्वर मुर्दा सबके जिंदा करलन, वही तरी परमेश्वर के बेटा भी मुर्दन के जियावलन। तो श्रोता, आई हमने के प्रभु यीशु के कुछ अन्य अधिकार दावा पर ध्यान करी जा। तो एकरा बारे में ज्यादा जानकारी खातिर वह हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय 30 पद में यह तरी से लिखल बा। सुनी, हम पढ़ रहल बानी। सुतब मत, बड़ा बढ़िया चीज के हम रोआ सबके ज्ञान दे रहल बानी। हम खुद अपना आप से कुछ नहीं कर सकत। जैसे सुनी ना वैसे ही हम न्याय करीना, और हमार न्याय सच्चा बा। काहे कि हम अपन ना वरन अपना भेजे वाला के इच्छा चाहिना। श्रोता, प्रभु यीशु साफ साफ अपना शब्द में बखान कर रहल बाड़े कि हम अपना भेजे वाला के इच्छा के पूरा करी और उनका इच्छा के अनुसार तथा उनका कहला के अनुसार काम करी। ये बहुते सुखर और आगे उठावे वाली बात बा, पर हमनी के ऐसन करे में असमर्थ बानी जा। हम तो अपना स्वभाव से शारीरिक हई, ऐसे हमनी के परमेश्वर से विरोध करी ना जा। ऐसे हमनी के वो शिक्षा के स्वीकार करे के होई जौन की प्रभु यीशु मसीह निकोदेमुस के देले रहन। हमनी के नया जन्म लेवे के जरूरी बा। अब हम देखब कि प्रभु यीशु ई दर्शा रहल बाणे, का बता रहल बाणे। एकरा बारे में ज्यादा जानकारी खातिर रउआ हमरा संगे यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय 31 और 32 पद में एह तरी से लिखल बा। सुनी, यदि हम केवल अपना ही विषय में गवाही दी तो हमार गवाही सत्य नहीं के हो सकत। हमारा बारे में गवाही देवे वाला एगो औरी बाड़े, और हम जानतानी कि जे गवाही हमारा बारे में दी है उ सत्य है। श्रोता, पवित्र शास्त्र हमरा के बतावेले कि 2 गो गवाही के द्वारा कोनो बात के पक्का कइल जाला। यहाँ प्रभु यीशु मसीह के संकेत यूहन्ना बपतिस्मा देवे वाला के ओर नहीं खे, जैसे कि यहूदी लोग समझत रहलन। प्रभु यीशु के संकेत प्रभु यीशु मसीह के इशारा दिव्य गवाही के ओर बा। तू यूहन्ना से पूछलन और ऊ सत्य के गवाही दिले, पर हम अपना बारे में आदमी के गवाही नहीं चाहत। पर ई बात हम ऐसे कहतानी कि तोहरा उधार प्राप्त हो जाओ। श्रोता,
यहाँ प्रभु यीशु कह रहल बाणे कि यूहन्ना बपतिस्मा देवे वाला के गवाही सत्य तथा पक्का बा, पर हम आदमी की गवाही पर निर्भर ना करीना। ऊ उनका से बहुते बड़ गवाही के दावा करेलन। फिर ऊ यूहन्ना बपतिस्मा देवे वाला के प्रशंसा करलन और कह रहल बाणे कि यूहन्ना त जरत दिया और अंजोर तथा प्रकाश हमें। मित्र, प्रभु यीशु कहले हम जगत के चमकत अंजोर हई, यानी कि प्रकाश हई। और प्रभु यीशु यूहन्ना खातिर प्रभु यीशु कह रहल बाणे कि ऊ चमकत अंजोर तथा प्रकाश हमें। ऊ अंजोर तथा प्रकाश के आगे ले जाए के एगो महान साधन हमें। श्रोता, प्रभु यीशु मसीह अंजोर और यूहन्ना बपतिस्मा देवे वाला दिया हमें। कतना सुगर ई बात बा। और ज्यादा जानकारी खातिर वह हमरा संगे यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय 37 पद से लेके 39 पद में यह तरी से लिखल बा। सुनी। और स्वर्गीय बाबू जौन हमरा के भेजले बाणे उहे हमार गवाही देवे ले। तोहनी लोग न कबही उनकर आवाज सुनल जा और न उनकर रूप देखले बाड़े जा और न उनकर वचन के मन में स्थिर ना रखल जा, काहे कि जकरा के ऊ भेजलन उनकर विश्वास नहीं खजा करत। तोहनी लोग पवित्र शास्त्र में खोजला जा और समझेला जा कि ओमे हमेशा के जिंदगी तोहनी लोग के मिली। और ई उहे ह जौन हमार गवाही देत बाणे। श्रोता, यहाँ प्रभु यीशु मसीह बता तथा कह रहल बाणे कि तोहनी लोग पवित्र शास्त्र बाइबल के ई सोच समझ के पढ़ेला जा कि हमनी के अनंत जिंदगी मिली। पर ई तोहनी लोग नइखा लोग जानत कि पवित्र शास्त्र बाइबल हमनी के और प्रभु यीशु मसीह के विषय में बतावेला। मित्र, यदि रउआ पवित्र शास्त्र बाइबल के ध्यानपूर्वक पढ़ब त रउआ निश्चित रूप से प्रभु यीशु मसीह के पाइब। और ओ पवित्र शास्त्र में अगर रउआ प्रभु यीशु मसीह के नइखी पावत त राउर पवित्र शास्त्र बाइबल पढ़ल व्यर्थ बा, बेकार बा। श्रोता, कैसे व्यर्थ बा एकरा बारे में ज्यादा से ज्यादा जानकारी खातिर रउआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल खोली। यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय 40 पद से लेके 44 पद में एह तरी से लिखल बा। सुनी। कान पाठ लगा के हम पढ़ रहल बानी। फिर भी तोहनी लोग के जिंदगी पावे खातिर हमरा किने आवे नइख लोग चाहत। हम लोगन से इज्जत नहीं चाहत, पर हम तोहनी लोग के जानतानी कि तोहनी लोग में परमेश्वर के प्यार नहीं खे। हम अपना बाप के नाम से आयल बानी और तोहनी लोग हमरा के ग्रहण नहीं खजा करत, पर यदि अपना ही नाम से आवे तो ओकरा के ग्रहण कर ले बचा। तोहनी लोग के जवन एक दूसरा से इज्जत चाहे ला जा और उ इज्जत जवन एगो परमेश्वर बाणे उनका ओर से बा नहीं खजा चाहत, कैसे विश्वास कर सकता जा। श्रोता, आज भी ऐसन बहुते धार्मिक लोगन के व्यवहार बा। उ लोग सब कुछ जानला के बावजूद तथा उ सब कुछ समझला और जानला के बाद भी प्रभु यीशु किने ना आवे चाहेलन। श्रोता, प्रभु यीशु मसीह में सब कुछ बा और सब कुछ उनके द्वारा, उनका खातिर और उनके बा। श्रोता, आई ए खाली और ए पद के फिर से पढ़ ले जा। यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय 41 पद से लेकर 44 पद में एह तरी से लिखल बा। सुनी। हम लोगन के इज्जत नहीं चाहत, पर हम तोहनी लोग के जानतानी कि तोहनी लोग में परमेश्वर के प्यार नहीं खे। हम अपना स्वर्गीय बाबू के नाम से आइल बानी और तोहनी लोग के हमरा के ग्रहण नहीं खजा करत,
यदि अपना ही नाम से आवे तो ओकरा के ग्रहण कर बर जा। तोहनी लोग के जवन एक दूसरा से इज्जत चाहे ल जा और उ इज्जत जवन एगो परमेश्वर बाणे उनका ओर से बा नहीं खजा चाहत कैसे विश्वास कर सकत तड़ जा। श्रोता, ये दिन मसीह विरोधी आई हैं और संसार उनका के स्वीकार करी। उ अपना नाम से आई हैं और संसार उनकर स्वागत करी। मसीह यीशु अपना बाबू के नाम से आई हैं, ऐसे संसार उनका के अस्वीकार कर दिहल। मित्र, आज भीड़ राज ह। भीड़ जेकरा के आदर करी ओकरा खातिर लोग थपरी बजाई। संसार ओकरा के स्वीकार करेला काहे कि उ आदमी के द्वारा आदर चाहेला लोग, पर उ लोग वो आदर के ना जानेला जौन की परमेश्वर पिता से प्राप्त होला। श्रोता, आज भी प्रभु यीशु मसीह के दास लोगन के ऐसने समस्या ऐसने दशा बा। संसार के मान मर्यादा इज्जत चाहेला लोग। सेवक आज समाज कलिसिया मंडली से इहे अपेक्षा करेला लोग कि लोग हमरा के इज्जत करे, मान मर्यादा करे लोग, पर ई भूल जाला लोग कि एगो स्थिर हरदम के आदर राखल गइल बा जौन की परमेश्वर पिता से मिलेला। श्रोता, ई सब कान के खुजलाहट के रोग ह। कुछ प्रशंसा, आशीर्वाद और आनंद तथा बड़ाई के वचन सुने चाहेला लोग। कुछ अपना धारणा के विरुद्ध कुछ और ही सुने ना चाहेला लोग। ऐसा लोग खरा वचन के स्वीकार ना करेलन। उ लोग खरा वचन के भी अस्वीकार तथा खरा प्रचारक के भी अस्वीकार करेला लोग। श्रोता, और ज्यादा जानकारी खातिर रउआ हमरा संगे अपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल लिहनी। यूहन्ना रचित सुसमाचार 5 अध्याय 45 पद से लेके 47 पद में यह तरह से लिखल बा। सुनी, हम पढ़ रहल बानी। ई मत सोच कि स्वर्गीय बाबू के सामने हम तोहरा के दोषी ठहराई। श्रोता, ई बहुते महत्वपूर्ण बात बा। हम मूसा के द्वारा लिखित पंच ग्रंथ के अध्ययन करत समय प्रभु यीशु मसीह के देख चुकल बानी। प्रभु यीशु मसीह कहलन कि मूसा हमरा बारे में लिखौले बाणे। हम विश्वास करतानी कि पवित्र शास्त्र बाइबल पवित्र शास्त्र के हर एगो पृष्ठ पर प्रभु यीशु मसीह हमें। एकर तात्पर्य ई बा कि जब आदमी पुराना नियम के विरोध में कुछ कहेला, उ सही में प्रभु यीशु मसीह पर प्रहार करेला। ऐसा लोग वो पागल आदमी के समान बाणे जौन की वही महल के नींव के खोद रहल बाणे लोग जौना में वो खुद रहेलन। ई पूछला पर कि ई तोहनी लोग काहे कर रहल बड़ा जा? का तोहनी लोग ए महल में ना रहेला जा? उन लोग ए बात के जवाब दिले, हम ए महल के टूटला छत के ऊपर रह न जा। जैसे एगो लकड़ी काटे वाला डाढ़ी जौन डाढ़ी के काटता और डाढ़ी पर बैठ के काटता, यही तरीके दशा आज ऐसन बहुते भाई बहनिन के बा। उन लोग कहलन कि हम तो नया नियम पर विश्वास करीना, पर प्रभु यीशु मसीह कहलन यदि तोहनी लोग मूसा के लेख पर विश्वास नहीं खजा करत तो फिर हमरा वचन पर विश्वास कैसे करब? श्रोता, पुराना और नया नियम दोनों एक साथ चलेला। हाँ तो श्रोता, प्रभु यीशु मसीह के न्याय अपन उद्धारकर्ता के रूप में उनका के स्वीकार करी। परमेश्वर रुआ सबके आशीष प्रदान करस। आमीन।